अच्छा, त कनौजी काला कथे? कनौजी, भात पसाय ला। भात पसाय ला कनौजी कथे। जय जोहार संगवारी हो, आज हमन इंटरव्यू ले बर आए हवन हमर डोकरी दाई के। त देखो काय काय जवाब देथे ते। का नाम हे वो? चिया। उसने नाम हवे? ते मोर नाम ल जानत हस। का नाम हवे? अनसैया। का सैया? अनसैया। अनसुईया बाई नाम हे। त मैं सवाल पूछूं, तेला बता दे। कनौजी काला कथे? साग रांधे के लिए। साग रांधे तेला कढ़ाई कथे का? कनौजी हुआ थी ना, मट्टी के। अच्छा, मिट्टी के बरतन तेला कनौजी कथे। कनौजी काला कथे? मिट्टी के बर्तन। मिट्टी के बर्तन ला? कनौजी कथे। कनौजी कथे। कैसा रथे? करिया कलर। करिया कलर के रथे? अभी आज के डेट में का पेंट चघा दे हूँ मैं? का चघाए? कुछ नहीं चघाए। मोला एक बात बता, बड़ दिन के मोर मुड़ी में, मुंह में कूदत खजवाए असन। कनौजी काला कथे? कनौजी काला कथे? हाँ? माटी के रथे, दार रांधथे, हाँ। भाजी साग रांधथे, तेला कनौजी कथे। अच्छा, दूध ला कामे पकोथे? दूध ला अपन पकोथे, तहू कनौजी चे। पोरई काला कथे? तोपना ल कथे ओकर, मट्टी के। मिट्टी के तोपना ला परई कथे। परई काला कथे? ढकनी। ढकनी अउ तोपथे तेला ढकनी परई कथे। हाँ। अउ परई काला कथे? परई वो माटी के बनाए रथे, करिया वाले, तेला कथे। तोपथे तेला? हाँ। तो परई कथे? हाँ। दोहा ही, दोहा अउ पोहा। दोहा अउ पोहा दोनों में का अंतर हे? अब मैं नहीं जानों बेटा। पोहा। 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 पोहा खा? तो दोहा अउ पोहा में का अंतर हे? दोहा काला कथे? दोहा अउ राउत नाचा मन दोहा पार के नाचथे तेला कथे। अच्छा, राउत नाचा में दोहा पार के नाचथे, दोहा कथे। अच्छा, ले तो के धोखा। मोला नहीं आए, दोहा भर नहीं आए मोला। का आथे ता? नहीं आए मोला, सही में नहीं आए तो। पोहा आथे खाए ला? कतका कन खाथस? एक प्लेट। एक प्लेट खा लेथस? अच्छा, बढ़िया। सांकरा में के रुपया प्लेट चलत हे? के रुपया प्लेट? दोहा अउ पोहा में का अंतर हे? मात्रा। मात्रा का अंतर हे? हाँ। वाह, मैं तो खाए पिए का अंतर होही कहत रहेंव यार। दोहा गा के देखा दे एक ठो। दोहा नहीं आए। का पोहा आथे खाए ला? हाँ। काबर? दोहा अउ पोहा में का अंतर हे? दोहा ला बोले जाथे, पोहा ला खाए जाथे। दोहा ला बोले जाथे, पोहा ला खाए जाथे। खाए नहीं हे, तइसे लागत हे, जोर से नहीं बोलत हस। खा। काला खा? पोहा। पोहा खा। ले, एक आधा दोहा सुना। नहीं आए। का थे तू? पोहा खाए ला आथे, का थे? दोहा अउ पोहा सुने हस? हव। दोनों में का अंतर हे? दोहा अउ पोहा में? पोहा ल खाथे। हाँ। अउ दोहा ल का गाथे? गाथे। गाथे। ले, गा देखा। नहीं आए। इसने गाथे? हाँ। ऐसे एक ठन एहे चलथे नहीं, एक लौड़ी मया, लौड़ी के चकचौड़ी भैया कदे तीन ला कोचक दिस कथे। वैसने कथे का? हव, हव। कैसे कथे, एक घाव बता दो। लौड़ी के चकचौड़ी भैया। ओकर बाद? ओकर बाद नहीं आए। ओकर बाद, भट्टी तीन दौड़ी भैया। हव। दोहा अउ पोहा में का अंतर हे? अंतर नहीं रही त दोहा अउ पोहा में कैसे अंतर नहीं रही? त का अंतर हे बताबे? बहुत अंतर हे। पोहा ह खाए के, दोहा ह पारे के। ले एक घाव दोहा पार के सुना। नहीं आए दादा मोला। वैसने कथे? नहीं आए दादा, कहिके दोहा पारथे? नहीं आए मोला दोहा पारे ला, ते पार। अच्छा, पोहा बनाए ला आथे? चल बना ता। लान ना ता। मैं लाहूँ, तुहाँ करा हूँ, मैं लाहूँ। त अभी लॉकडाउन में दुकान ह बंद हे, त ते पोहा बनाए कथस, त कहाँ ल बना डार बोले तो। लॉकडाउन में एक तो दुकान मन अइसने बंद हे। हाँ। त वहाँ पोहा मिलही तब बनाबो, जा लाबो त हम बना लेबो। अच्छा, पुलिस मन चौक में आथे, बजेड़थे त नहीं बजेड़े पीछू तीन ला? बजेड़थे। दोहा अउ पोहा में का अंतर हे? दोहा पोहा में? हाँ। कोई अंतर नहीं है, लेकिन थोड़ा अलग है ना। कहाँ अलग है? दोहा अलग है, पोहा अलग है। अच्छा, दोहा का काम आथे? दोहा कुछ काम नहीं है। दोहा कुछ काम नहीं है। पोहा काम आथे। पोहा खाए काम आथे? हाँ। अउ दोहा कुछ काम नहीं आए? अच्छा, एको घांव शायद लागत हे, नागपुर में रहिके बउरा गे हावे, दोहा ल नी जानो कथे। हाँ। त मराठी में एकाध ठन दोहा वोहा नी बताओ, ओती बोलत नी रहो? ओती दोहा नहीं समझे। कहीं कुछ गाना वाना मराठी के? एकाध ठन मराठी में गाना सुना मोला। हाँ, मराठी गाना मोला नहीं आए। का गाथे, छत्तीसगढ़ी के? वो नहीं आए। का आथे त? मोला कुछ नहीं आए। खाए ला आथे? हाँ। कसा खा? 1 कोस में के किलोमीटर होथे? महू नहीं जानों। कैमरा देखथे। महू नहीं जानों ना। का स्कूल जात रहे, नहीं जात रहे? 1 कोस में के किलोमीटर होथे, नहीं जानस? नहीं जानों। 1 कोस में के किलोमीटर होथे? 1 कोस में? नहीं सुने कोनो नाम? नहीं सुने। काबर नहीं सुने? अच्छा, 2 किलोमीटर में के कोस होथे? नहीं जाने। ये आज के जमाना के लइका मन 1 कोस में के किलोमीटर होथे, तेला नहीं जानत हे। 2 कोस में के किलोमीटर होथे? 2 कोस में, एकर बारे में मोला मालूम नहीं। त कभू तो बाबू नहीं बताए, 1 कोस, 2 कोस? नहीं बता। 1 काठा में के किलो होथे? 1 काठा में 10 किलो। बहुत जबरदस्त जवाब देत हवे, 1 काठा में 10 किलो कथे। हाँ। एक पैली में के किलो होथे? एक पैली में 1 किलो। अब 1 काठा में? 1 काठा में 10 किलो। अच्छा, एक पैली में, माने काठा में के पैली आथे? काठा में 10 पैली। 10 पैली आ जाथे? हाँ। कदे स्कूल में पढ़े थे? इंचे पाटिल गुरुजी पढ़ाए हमन ला। पाटिल गुरुजी प्रणाम करत। 2 किलोमीटर में के कोस होथे? नहीं जानो यार, मत पूछो, जाओ का पूछबे अब। मोर गला बैठत हे। गला बैठत कथे डोकरी के, एकाध पौवा ला के दे ल लागी, लॉकडाउन वाले, सस्ता वाले। हाँ, पौवा लाबे मउहा के।